जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजरा नन्दन। तो जो कुल्ला ता अक्कुन वीडियो मल बरआ लिया, तो अब नाम इन्ना ते एरोत, पुतबेरी पीरी भी 7 बजे एरोत, अरा पैरी पीरी भी 5 बजे वीडियो डलना एन ओरे ननोन। जोक बेड़ा मल ख़क्खरना चड्डे वीडियो मल डलआ ओंगा लक्कन, तो इन्ना ते अब उल्ला उल्ला वीडियो बरओ। तो नाम इन्ना एरोत खीरी झरिया भाग 1, ई पुत्थिन एरोत। ई पुत्थि गही भाग 2 भी मनी, तेन भाग 2 नू भी जे खीरी रई, अबड़ा हुरमी खीरिन एन बचताचकन देखी ओन्टा प्लेलिस्ट कमआ की डलचकन चिकरदन। लेकिन पुना रअदर होले आ प्लेलिस्ट ते कालर की अबड़ा हुरमी खीरिन एरा ओंगदर। अरा खीरी झरिया भाग 1 रई, इता भी जोक जोक खीरिन बचताचकन चिकरदन, अरा जोक जोक बचरकी रई, अदिनुम नाम इन्ना एरोत। अरा ई पुत्थिन नम्है बीए नू बचना मनी, है मला, बीए नू बचना मनी, अरा ई पुत्थिन टूड़करदस प्रोफेसर महावीर उराँवस। तो ई पुत्थि ता दिम नाम इन्ना खीरी एरोत, खीरी एरोत नाम ई पुत्थि ता बिसाही, खीरी गही नामे रई बिसाही। तो ई बिसाही एकासे आलर बअनर या एकासे मन्नर बिसाही यानी डायन बिसाही, नीम तो इदिन मेन्ते गे साथे मेन घोखदन कि नीम होरमर अख़आ लगदर होता। तो ई खीरी भी दौ बेसेम रई अरा इदी ते नमा गे सिखरना नू भी ख़क्खरई। तो ई खीरिन नाम एरोत, तो एन और भी संगी बगारिन बओन कि नीम दो तीन बार ई खीरिन एरके, ताकि दौ कुना मेद्दो नू ओक्को कालो, है मला। तो बिसाही इसन बअना गे पत्त नू रई का एन्देर मनी ई खीरी नू एन सन्नी कुना नू तेंगना गही चिहुट नन्दन कि खीरी नू रात रई जे एतवास गही तंग्है खई रात रई, आद एन्देर रात बेंजा मना की बरई एतवास गुसन। तो इसन बरई फिर अदी गही पुना पुनन गा होरमर गही बढ़िया मैन मनी, फिर जोक उल्ला मनी, फिर जोक उल्ला मनी दरा एन्देर मनी का अदी गही खद्द खर्रा भी मल मन्नर, खद्द खर्रा हूँ मल मन्नर। फिर आस गही खई रात रई, जे आस गही खई दे और आस गही जे आलस रअदस एतवास, आस गही जोक उल्ला ते जैसे 4-5 साल मनी और फिर आस गही एन्देर मनी कली, बीमार मनदस और आस गही हनी मुंजुरदस कदस आस। और ईद भी एन्देर रही काली, ई एतवास गही खई आद ओतकली रही काली और ओन्टा हूँ खद्द खर्रा मल रात रअनर। तो आद अदी के चलते अदी गे अकय ससायत मनी और ख़ोख़ा ख़ोख़ा नू आस भी तंग्है आलस भी मारत रअदस, अदी चड्डे आद एन्देर मनी कली, पगली बेसे मनी कली, अरा अदिन होरमा पद्दा ता आलर पगली डायन बिसाही एन्ने कत्थन बआ हेलरनर, अदी चड्डे आद और भी पगली मनी कली, और अदी गही लास्ट नू जियान मनी कली। तो गुचा नाम एरदत ई खीरी नू का एकासे एन्देर मंजा, अदी गने एन्देर एन्देर ससायत मंजा, अदी चड्डे अदी गही जियान मंजा केरा, अदिन नाम दौ कुना अख़ना गही चिहुट नन्दत, है मला। ई खीरी ती नमा गे अकय दौ कत्था सिखरना गे ख़क्खरओ का, अगर एन्ने मनी भी नम्है हन्नी नू भी एरोर, पद्दा खोप्पन भी एन्ने मनी, तो एन्ने मनी होले एन्देर नन्नर, आ जे बरचकी रात रई पुना पुना अदिन अकय मलदव बअनर, अदी चड्डे अदी ही उज्जना नू तंग्है जिनगी नू अकय ससायत बरे अकय दुखे लग्गी, तो अन्ने नेका हूँ नमा गे मल मन्ना चाहिए। अन्ने बअनर अदी चड्डे मेरा इबड़र गही एन्देरा मनी, है मला। तो इदिन नाम बचअर की दौ कुना अख़ना गही चिहुट ननोत गुचा। तोरे नन्दन, अक्कुन पैरी मना गे जोक बेड़ा रहचा, बिजना बेड़ा नू अकय दौ एम्बा एम्बा खंदरआ तुक्की दिम। तो गा नाम होरमत अख़दत कि जब पैरी मना हेरी बिजना बेड़ा नू और एकदम खंदरआ एकदम मस्त लग्गी, लग्गी कि और 4 घंटा अंदरना होले और दव लग्गो पहकेन। चुन्दस हूँ खंदरनुम रहचस, चुन्दस रहचस आ पद्दा ता दिम, आस खंदरनुम रहचस। पहें पैरी पैरिम फरिच मना अरगिनुम, पैरी पैरिम फरिच मना अरगिनुम आलर गही गुल ती चुन्दस एज्जरस। तो पैरी पैरी दरा आलर गही हल्ला ती सड्डा ती आ कुन्दस रहचस एज्जरस। जो कचनखरना साड़ा पर्वतिया गही एड़पा तरतिम बरआ लगिया। तो पर्वतिया गही एड़पा तरतिम बरआ लिया। इदरे हने जे बिसाही रहचा आद पर्वतिया रहचा, है मला। बरआ लिया, अदिन बिसाही बआ लियर। आस तंग्है आलिन एजचस, अरा एन बरआ लगदन बानुम पर्वतिया गही एड़पा तरा काला हेलरस। तो आस भी पैरी पैरिम तान एज्जरस और तंग्है आलिन भी एज्जस अरा एन बरआ लगदन बाते ई पर्वतिया गही एड़पा तरा पैरी पैरिम डहररस और एन बरआ लगदन एन्ने बाते केरस। मुन्दे एरदत, पर्वतिया गही एड़पा गुसन कुदहा आलर जुमरकर रहचर। चुन्दस घोखा हेलरस का एका मलदो अकलग गा मल मंजा। तो पर्वतिया गही आलर एड़पा गुसन एन्दरा मंजा ढेरे बग्गे आलर जुमरकर रहचर, है मला। तो नाम भी एन्दरा एरदत एसकान जुमरकर रअनर पैरी पैरी, या तो एसकान भी एन्दरा जुमरकर रअनर एन्दरा मसन, मलदो तो मल मंजा, एन्दरा मंजा असन, बअर की नाम घोखते कादत मला, तो ईस भी असन एन्दरिम तो मल मंजा, एन्दरिम अकलग तो मल मंजा, एन्ने बाते कालदस। आलारिन तुक्कनुम आस पर्वतिया गही एड़पा कोरचस। तो आस हन्नी आलारिन तुक्कनुम पर्वतिया गही एड़पा कोरचस। एरदस का ख़ेख़ेल नू जमड़ारका पर्वतिया गही खेड्ड ख़ेक्खा छिरियारका ख़ेख़ेल नू हपटारका मड़न एरर आस गे कुक्क किंदरारना लेखा लग्गा हेलरा। तो आस अन्ने होरमर ताड़ते कोरचस एड़पा नू हने आस एन्दरा एरदस, आस एरदस कि पर्वतिया रई, अदी ही मड़ा रई, जे आद हन्ने हेड्डे गुट्ठी छिड़ियारकार एन्ने। होरमर सक पकड़कर रहचर, तो होरमर सक पकड़कर रहचर। पद्दा नू एन्देर मंजा, ने एन्ने नंजा, ईद दव मल मंजा, बिसाहिर गही एन्नेम मनी, एन्नेम अकय किसिम गही कत्था मना हेलरा। तो एन्देर मंजा होरमर एड़पा नू असन पद्दा नू रहचर, जबड़र होरमर सक पकड़कर रहचर, आश्चर्यचकित रहचर कि ने एन्ने नंजा होते, ईद गा अकय मलदव मंजा, फिर नेकिम बअनर का डायन बिसाहिर गही तो एन्नेम मनी, एन्ने बअर की होरमर नन्ना नन्ना कत्था कछनखरआ लियर। उड़ुंग ता दिम पिटका रहचा, जोक गाड़ी ख़ोख़म ओन्द गाड़ी पुलिस बरचा, भीड़न तुक्कनुम उल्ला कोरअर आलर ती मेना खोजा ओरे नंजर चिच्चर, चुन्दस ती हूँ मेंजर खोजियर। तो चुन्दस रहचस आस ती भी मेंजर खोजियर, आस भी पद्दा ता दिम रहचस। आस बाचस, एन गा अक्कुनुम जोक बेड़ा मुन्द इसन गुल मेनर की बरचकन रअदन। मड़न फोटो नतगर एन्ने बानुम पुलिसर मुखियस गही एड़पा तरा केरर का ई मड़न अक्कुन ने हूँ अमके एमसरआ एन्ने बाते। तो मड़न, मड़ रहचा अदिन फोटो नतगर पुलिसर देखे एन्देर नंजर अबड़र हने एड़पा, हने पद्दा ता जे मुखिया रअनर अबड़र तरा पता गुट्ठी नना गे मेना होजा गे अतरा केरर। अरा ई मड़न ने हूँ अमके धरआ गुट्ठी एन्ने बाते केरर। मुन्द एरदत, चुन्दस छछेम एड़पा किर्रियस केरस। आस गही खन मुन्दवारे मुन्दी पंचे, यानी 35 चान मुन्द ता कत्था याद मनर एथरआ हेलरा। तो मुन्दस आस एन्देर नंजस एड़पा किर्रियस देखी आस गे जे हनी चुन्दस रहचस ईस गे एन्देर मंजा 35 साल जे रहचा पीछे ता कत्था एथरआ हेलरा। जैसे ईद रहचा पर्वतिया ता रहचा, मझे पुना पुना बरचकी रहचा, हनी ईद एन्देर मंजा एकासे रहचा, एकासे मलदव रहचा, मलदव की दव रहचा, ई पीछे ता आस गही कत्था एथरआ हेलरा। तो पीछे एरा पर्वतिया एकासे रहचा नाम हनी अदी गही पत्त नू अख़दत। पर्वतिया पुना पुना बेंजरअर ई पद्दा नू बरचकी रहचा, गोट्टा पद्दा नू कछनखरआ लगियर का एतवा ख़ई अकय सुन्दरही रई। तो एन्दरा पर्वतिया रहचा और ईस गही तंग्है आलस ने रहचस, एतवा रहचा। तो हन्नेम ईद पुना पुना बरचकी चाहे गोट्टा पद्दा नू कछनखरआ लगियर कि एतवा ख़ई अकय सुन्दरही रई, एन्ने बअर की। एन्ने कत्थन मेनर चुन्दस गही जिया नू लग्गा लगिया का एका उल्ला एन एतवा ख़ईन एरोन। तो होरमर एन्ने दव कछनखरनर पद्दा ओपन का हाँ आस गही ख़ई अकय सुन्दरही रई। नीन मा एरकदय एन्ने एन्ने लंदर पंदर तो होले नमा गे भी लग्गी भी कि हाँ पुना पुना बेंजरकन ले, अरे एन भी एक बार एरना होले दव मनो पहकेन एन्ने। तो ईस हूँ बालिस कि एन एका उल्ला एरोन एक बार एन्ने। उन्दुल चुन्दस तूसा तरती काला लगियस। आ बेरिम आस ईरियस का ओन्टा पुना कनिया अम्म निंदआ लगी। तो उन्दुल ई चुन्दस रहचस से अत्ता तल्लेम पैरी पैरी हने काला लियस तूसा दुकुर हने आस एरदस का ओन्टा पुना कनिया अम्म निंदआ लगी। एरा खनेम चुन्दस गही जिया नू लग्गिया का एतवा ख़ई दिम हिकी हओन। तो ईस गे एरा खनेम लग्गिया होते का एतवा ख़ई दिम हके होतेन। काहे कि पद्दा नू गा पुना पुना ने हूँ मलर बेंजरका है मला। और पुना कनिया हके तो अदिम हके होतेन एन्ने ईस घोखालदस मन नू। और गा बेंजरका ने हूँ मल्लर एन्ने ईस घोखालदस। आस एन्ने घोखाम लगियस का मेंदरा ने तलदर बरा एंगन तेतआ चिआ। तो आस एन्ने घोखाम लगियस कि ने हके एतवा ख़ई का हके एन एरा हूँ मिरकदर एन एरोन पहकेन और ने हूँ रअम मसके अन्ने एन्ने ईस घोखाम लगियस का ईस गे हने सड़ा मेंदरा कि ने हकदर बरा इतरा एंगन तेतआ चिआ एन्ने। मुन्द एरदत, चुन्दस गा एरना गही मौका बेद्दम लगियस। तो चुन्दस रहचस से ईस गा एरना गही हनी मौका बेद्दम लगियस कि एतवासी ख़ई एकासे रई। तो ईस गे और दव हनी बंचा केरा अड्डा। चाड़ेम कालर बाचस, एंगन मल चेंजकी नहस गो, एन चुन्दन तलदन, एन्ने बादस, एंगन मल चेंजकी नहस गो, एन चुन्दन तलदन, एन्ने बार के तेंगालदस। आ कोठी तरा एड़पा रई, जो कुक्कन डबरअर मुसमुसरा, एवंदा सुन्दराही रहचा अदी गही बई मुई चुन्दस एरनुम रह केरस। तो बाचस कि एंगन मल चेंजकी नहस गो, एन चुन्दन हकदन, एंग्है अत्रा एड़पा रई, एन्ने बाचस। फिर आ जे एतवासी ख़ई रहचा जोक मुसमुसरा और आद अगम सुन्दराही रहचा, है मला, चुन्दस एरते रह केरस, एन्ने। मुन्द एरदत, जोक उल्ला नुम आद पद्दियर गने हेबरा केरा, फिर कुछ उल्ला नुम आद एन्देर मंजा, पद्दियर गने हेबरा केरा, हुरमी नला गुट्ठी कछनखरआ गुट्ठी गे, है मला, होरमर अदी गही कत्था नुम कछनखरआ लगियर, का परबतिया एवंदा दव रई, एन्ने। होरमर अदी गही कत्था नुम पद्दा नुम कछनखरआ लगियर कि परबतिया अकय दव रई, है मला, होरमर गने दव कुना कछनखरआ गुट्ठी चाल व्यवहार दव रओ होले, होरमर निंग्है तारीफ ननोर दिम। तो एन्ने मेदी गही अकय महबा नना लियर, अकय दव बआ लियर। एतवा ख़ई एवंदा दव रई, एन्ने बाबा कछनखरआ लियर होरमर। पहें एड़पा नू एतवा तंगनास गो गही ख़न्न परबतिया तनिको मल समआ लगिया। पहें एड़पा नू एरा, पहें एड़पा नू गुतनी ने एकासे रहचा कि इदी गही तंगनास गो जे रहचा, इबड़र आ तंगनास गो एको मल पत्तआ लिया दिम। आद परबतियन उर्मी बेड़ा हीड़नुम रआ लिया। तो आद परबतियन एन्देर नना लिया, हुरमी बेड़ा हीड़नुम रआ लिया, गुतनी ने एरा इबड़र गे एकासे। परबतिया गा हुरमी बेड़ा बीरी थीर तिम नलख नना लगिया। एन्देरगे का अदी गही घोख एन्ने रहचा का एकअम नलख नू भोड़ मल नन्ना। तद एन्दराम भी नलख हुरमी एकदम थीर यानी आराम से और धीरे धीरे नना लिया। बआ लिया कि अरे एन्दराम भी नलखन एकदम अकबका के मल नन्ना, कहे कि अकबकी वाला काम, हड़बड़ी वाला काम गड़बड़ी मनी, है मला। अदी चड्डे में अकय थीर से दव से बढ़िया से नना लिया। अन्नु हूँ कोहाँ गुतनित खूंस उइया पोल्ला। तो इद हुरमी कामन अकय थीर से अकय दव से नना लिया, तब्बो तंग्है कोहाँ गुतनिन इद खूंस उइया पोल्ला। मुन्द एरदत, उल्ला कट्टनुम काला हेलरा, परबतिया एड़पा ता नलखन ननर की चुन्दा ख़ई हेद्दे ओक्का बरआ लगिया और तंगआ कत्थन तेंगा लगिया। औंगेम चुन्दस एतवरिया गही पत्त नू अख़आ लगियस। तो एन्देर नना लिया जे परबतिया रहचा, आ तंग्है हनी नलख गुट्ठी नना लगिया और फिर चुन्दस गही जे ख़ई रहचा अदी गुसन बरआ लिया और कत्था गुट्ठी कछनखरआ लगिया। है मला, औंगेम चुन्दस हनी परबतिया गही बारे नू, अदी गही पत्त नू अख़आ लगियस। मुन्द एरदत, परबतिया गही बेंजा मंजका नाक बछर के मंजकी रहचा, नाक बछर के यानी 4 साल गही मंजकी रहचा, हउन। ओन्द उल्ला आ चीखनुम चुन्दा ख़ई हेद्दे बरचकी रहचा, अरा बआ हेलरा, एन्देर ननोन ई एड़पा नू अक्कु उंगुड़ हूँ रआ मल तुक्का लगी। तो उन्दुल एन्देर 4 साल गही मंजकी रहचा, अरा उन्दुल चीखते चीखते चुन्दस गही एड़पा नू बरचा और अदी गही ख़ई गुसन बअई का एन्देर ननोन एड़पा नू एंगा उंगुड़ हूँ मल रआ तुक्का लगी। एतवासिन तंगनास गो बई। तेंगा लगी तंग्है हनी चुन्दस गही तंग्है ख़ईन तेंगा लगी परबतिया कि एतवासिन तंगनास गो बई, हूँ बहिलन अम्बा चिआ, निंग्है मून्द गोटंग भतीजा बगर रअनर, बेंजा मंजका नाक बछर मंजा केरा, मन्ना होले इन्ना गुट्ठी मल मनो पहें, एंग्है गा बेंजा ती ओन्द बछर ख़ोख़म मेद ओत्था मंजकी रहचा। तो एन्ने बअर की हनी जे एतवा तंगनास गो रई आद बई कि इसिन हनी परबतियन बई इदिन बई कि अम्बा चिआ। इन्ना गुट्ठी हनी ख़द्द ख़र्रा मनो मल मनोर पहें 4 साल मंजा केरा, एंग्है गा ओन साल नुम हनी एन ओत्था मंजकन केरका रहचकन, एन्ने बअर की बई बहिलिन अम्बा चिआ, एन्ने बअर की बई। तो एन्ने इद परबतिया रई आद चींख़ा चींख़ा हनी चुन्दस गही हनी ख़ई गुसन तेंगा लगी। मुन्द एरदत, एन्देर ननोस एतवास दुखे मनर की हूँ एन्दरअम बआ पोल्ला लगियस। तो ई एतवास रहचस आस भी एन्देर ननोस, हनी दुखे मनर की भी एन्दरा भी बआ पोल्ला लगियस। मुन्द एरदत, परबतिया हूँ एतवासिन बआ लगिया का नीन नन्नम बेंजरा, एंग्है कोख ती ख़द्दर मल मनोर। एन्ने परबतिया भी आसिन बआ लगी एतवासिन कि नीन नन्नम बेंजरा अकला, एंग्है कोख ती ख़द्दर मल मनोर। पहें एतवास अदिन बुझाबानुम बआ लगियस का एन्ने मल बानर, एंग्है कपड़े नुम ख़द्दर मल्लर, तो एकअम ठो मुक्का ओन्द्रुकुम एन्देर मनो, एन्ने बआ लगियस एतवास। एतवास बआ लगियस कि एंग्है हन्ने नसीब नुम मल्लर ख़द्दर तो एकअम तो कइयो गो मुक्का ओन्द्रुम एन्देर मनो, एन्ने बअर की बआलियस। मुन्द एरदत, रसे रसे उल्ला कट्टनुम केरा, आ मझिम एतवास ही जिया हूँ कोड़े मल रआ हेलरा। फिर रसे रसे उल्ला कट्टनुम केरा, फिर आ मझिम एन्देर मंजा एतवास गही भी, एतवास भी कोड़े मल रआ हेलरस। एतवास कोड़हे एवखा लगियस। एतवास कोड़हे एवखा लगियस मने एकदम, मा हन्नी खसनर खोखनर अन्ने एकदम कोड़हे एवखा लगियस। आस गही एवखना मेटरआ मल लगिया। आस गही एकदम खांसी उठी मेटरआ मल लगिया। परवतिया आस गही जियन एरर अकय घोख नू पड़ारा केरा। आ ओन्द माखा आद एतवास ही कया मेद नू खसआ गे पच्चा गही बेद्दा गे चूल्हा एड़पा केरा। पहें आ एड़पा ती उरखो बीरिम तंग गुतनी अदिन ईड़िया अरा केबा ओरे नंजा। खड़ऊ एकस्ता, बाली खड़ऊ एकस्ता, एन्द्रन खड़आ बरचकी रहचकी, बोतल खतरअर असानुम खोटरा केरा, अदिन तंग गुतनी अकय पस्सा हूँ। एन्देर ननो खत्ती परवतिया चेकनुम चेकनुम तंगआ कुठरी नू बरचा केरा। तेरा तंग्है गुतनी एन्देर नंजा, एद खसआ गे एगटे तंग्है आलासिन, एतवासिन परवतिया, एतवासिन इसुंग खसआ गे, एगटे केरा दकी रसोई घर मंडी बितना उल्ला रात रई, अइते कुना पच्चा गही ओन्द्रआ गे केरा, हने एन्देर मंजा ईद धर्रा केरा, मतलब हने दी ईरिया चिच्चा, तंग्है गुतनी, दकी ईद हन केबा हरा बस आद बोतल नू रहचा, आ बोतल नू खतरा केरा, और असन मोट्रा केरा, और अदिन खूब धरी पस्सा भी तंग्है हन्नी गुतनी कोहाँ। तो एन्ने मनी एरा बेड़र गही एड़पा नू। मुन्द एरदत, एतवास मल खंदरकस रहचस, एतवास मल खंदरकस रहचस। तंग्है आलिन अम्बा चिखय बानुम बाचस। एन कोड़े मनन होले नाम एसन अम्बोत, इसन अम्बोत रआ। अकय गेच्छा एकसानुम चइल कालोत। एन्ने बालदस कि अम्बा चींख़य नीन चुप मने कलय, एन कोड़े मनोन ले नाम एकसानुम अकय गेच्छा चइल कालोत, एन्ने बालदस। पर्वतियस। पर्वतिया ही जिया खद्द मलका चड्डे, पर्वतिया ही जिया आ तंग्है आलस बालिस एतवास एन्ने बाचस, पर्वतिया ही जिया खद्द मलका चड्डे खोदखा लगिया। तो पर्वतिया ही भी जे जिया रहचा आद खद्द मलका चड्डे एन्देर मनालिया खोदखा लगिया है मला। आद उल्ला माखा धर्मे ती गोहरारआ लगिया का ओन्टा के खद्द मना नेका। एकअम खद्दारिन एरर आद पाका गे लग पखरआ लगिया। एकासे पाका गे मनो अन्नेम खद्दर ही तंग्यो बगर अदी ती छिंडोर चिओर। तो एरा आदी गे खद्द मा रहचा अदी चड्डे देंद्रा, धर्मेस कर बिनती नना लेका ओन्टम खद्दर मनोर कनोर नेका एन्ने बार की। और नन्ना रे खद्दरिन एरर का अदी गे पाका तुक्कलिया है मला, लेकिन और नन्ना रे जे तंग्यो बगर अलियर अदिन इदिन पाकम मा चोर है मला, बड़े इदिन पाकम मा चोर। पर्वतिया ही जिया पलकरआ खच्ची। एन्नेन एरर की पर्वतिया मइय्याँ गा दुखे ही परता दिम खतरा केरा। एन्ने तो पर्वतिया गे एकदम अकय दुख लग्गलिया है मला, अद नेखा नन्नर ही खद्दन भी मल पाका ओंगलिया है मला, पर्वतिया मइय्याँ गा एकदम परता दिम खतरा केरा। ओन तरह तंग्है आलस ही मलदव जिया नन्ना तरह तंग गुतनी ही उल्ला माखा केबना खत्ती गही जिया दिम अख़आ लगिया। तो ओन तरह एन्देर मंजा तंग्है आलस ही मलदव नलख, ओन तरह तंग्है जहनी गुतनी ही केबना है मला, इदी ही तो जिया दिम अख़आ लगिया। उडुंग हूँ ई एड़पा नू रआ मल तुक्का लगिया, अदिगे उडुंग भी एड़पा नू रआ मल तुक्का लगिया। पहें एन्देर ननो तंग्है आलस ही चड्डे एन्देर हूँ नना पोल्ला लगिया। पहें ईद भी एन्देर ननो तंग्है आलस चड्डे एन्देर हूँ नना गे मल बनआ लिया इदिगे। मुन्द एरदत, इतवास गही एवखना बढ़रनुम का लगी। ईस गही जे एवखना नड़ी जे रहचा खसना हनी खोखा उठी लगी से बढ़रनुम काला हेलरा। एकअम एकअम बेरे गा एवखनुम बई ती खेस हूँ उरखा लगिया। तो एकअम एकअम बार एन्देर ननालिया, इसी खोखते खोखते एन्देर मनालिया, एवखनुम एवखनुम बई ती खेस हूँ उरखा लगिया। एन्ने ती आस उल्ला उल्ला पयहा मन्नुम काला हेलरस। एन्ने ती ईस और उल्ला उल्ला पयहा मन्नुम काला हेलरस और ईस गही और कमजोर मन्नुम काला हेलरस। अक्कु गा आस चोआ ओक्का हूँ पोल्ला लगियस। अब गा एन्देर मंजा के आस अक्कु गा चोआ ओक्का हूँ पोल्ला हेलरस। डॉक्टरस बेड़ा सिरे दवा मंदर मोखा गे तिगा बाचकस रहचस। और डॉक्टरस रहचस से बेड़ा बेड़ा टाइम टाइम खेमा समय समय खेमा से एन्देर बाचकचस, दवा गुट्ठी मोखा बाचकचस। पहें पर्वतिया गुसन गा ओन्टा ढिबा हूँ मलकी खत्ती एन्देर ती मंदर खेंदो। तो पर्वतिया गुसन ओन्टा ढिबा यानी कचा भी मल रहचा। तो एन्देर करे, अन्ने हेंदो, दवाई गुट्ठी हेंदो, मंदर हेंदो, है मला। एकासे खुड़ती लोहाड़ी अड़खा चेखलन ओना मोखा लगियर, एकासे खुड़ती अड़खा चेखलन ओना मोखा लगियर। पर्वतिया नुखुर नुखुर लस्सा पेसा काला बेद्दा लगिया। एन्देरगे का आ ढिबा ती एतबस गे मंदर खेंदना रई। पहें तंग गुतनी ही चड्डे एन्देर हूँ नना पोल्ला लगिया। तो आद नुखुर नुखुर लस्सा पेसा काला बेद्दा लगिया, लेकिन फिर भी आद एन्देर ननो तंग्है गुतनी चलते एन्दरा हूँ बनअम मल लगिया। आस तंग्है आलस ही सेवा, आद एन्देर नंजा, आद तंग्है आलस ही सेवा नुम लक्की रआ लगिया। है मला, आस तंग्है आलस ही सेवा नुम लक्की रआ लगिया। भइर माखा आस ही खटी किय्यम ओक्कर बिजतआ लगिया। उल्ला बीरी गा एन्देर हूँ नना पोल्ला लगिया। एन्देरगे का तंग गुतनी बरअर बआ लगिया, भइर उल्ला नीम मेतस हेद्दे उक्की रओय होले एड़पा ता नलखन ने ननो। ईस ही हूँ एन्देर रोगे दरा ना तानिम संतोक ती रओस ना आलेन रआ चिओस। उल्ला माखा एखना एन्ने बअर की बआ लगिया तंग्है गुतनी रहचा से, इदिन भी बआ लगिया कि नीन उल्ला माखा नीन निंग्है मेतस सन मुक्की रई तो एड़पा ता नलखन ने ननो एन्ने बअर की केबा लगिया। अरा आसिन हूँ बआ लगिया कि ईस गे भी एन्देर एखना, है मला, ता तानिम नलख गुट्ठी ननोस ना नन्ना आलारिन नना चिओस एन्ने बअर की। मुन्द एरदत, ओन्द उल्ला पर्वतिया एड़पा ता नलखन नन्नर तंग्है आलसिन नोड़ा मुजा गे केरा। खने ईरी का आस ही खेड्ड खेक्खा गा टन टन टनटनरआ कठुआरका। आसिन नुकुच ईरिया पहें एन्देर मनो पर्वतिया मइय्याँ गा बजर दिम खतरा केरा। अब पर्वतिया गा औरे विपैत नू पड़ारा केरा। आस एन्देर मंजस केरस, जियान मंजस केरस, है मला। अदी ही अकिल बुद्धि एबसरा केरा, अदी ही अकिल बुद्धि एबसरा केरा। आद तंग आलस मइय्याँ खतरअर चींखा हेलरा। एतबस केच्चस केरस, एतबस एन्देर मंजस केरस, केच्चस केरस, जियान मंजस केरस। पद्दा ता आलर जुमा मंजर केरर। आस ही मड़न माड़ा होआ गे मना लगियर। फिर आस ही मड़न माड़ा होआ गे मना लगियर। पहें पर्वतिया माड़ा संगेम तान हूँ माड़रआ बेद्दा लगिया। एन्ने ती आलर अदिन ओन्टा एड़पा नू लगाबाचर चिच्चर। तो ईद भी कालर की आसी गनेम जियान मना बेद्दा लगिया, खने इदिन एन्देर नंजर ओन्टा एड़पा नू मुच्चर चिच्चर। अकय गहड़ी गुट्ठी आ चिटपट रहचा, फिर अकय गहड़ी गुट्ठी आ चिटपट रहचा, है मला, ढेर खोखा अदी ही होस बरचा, खने ईरी का तान ओन्टा ऊखा एड़पा नू रई, मेन ईरनुम घोखा हेलरा। अक्कु अदी ही तंगआ आल ने रई, इसन नेखा सहाड़ा नू अम्बियस। एन्ने, इसन नेखा सहाड़ा नू अम्बियस, एन्ने आद एन्दरा एन्दरा घोखा हेलरा, है मला। मुन्द एरदत नाम। ओन्टा केम खद्द रहना दहकन, एन्ने ईद घोखी ओन्टा केम खद्द रहना होले आसिन एरा की उज्जोन पहकेन एन्ने। सुपट आबेरिम अदी गही जिया गे एतवास ही चाल मेंदरी। अब आकिम अदी गही जिया गे एन्देर मनी एतवास ही चाल मेंदरी। आस बआ लगियस का ने बई का एन निंगा गे ओतखी अम्बर केरकन, एन गा निंगा ओन्टा कुक्को खद्द चिआ लगदन, एन्ने आ अदी गे ओन्टा सड़ा मेंदरी, आवाज मेंदरी। पर्वतिया एन्ने चाल मेनर कि अकय खुसमारी अरा डेगआ हेलरी दरा बलिन ठोकनुम बाचा, बलिन तिसगा एंगदस नाखा पोल्लोस। पद्दा ता आलर अदी गही एन्ने मन्नन एरर हायकट मंजर केरर। तो इदिन एन्देर नंजकाचर ओन्टा हन्ने नू मुचका मरचर। तो पद्दा ता आलर इदिन बाहरी तिम एन्ने इदी गही मन्नन एरर, सड़न मेन्नर इबड़र एन्देर मंजर केरर, हायकट मंजर केरर, आश्चर्यचकित मंजर केरर। पर्वतिया पुरु थया चाली नू नला हेलरा। पर्वतिया एन्देर मंजा पुरु थया यानी पगली लेखा, है मला, पगली लेखा चाली नू नला हेलरा। ने बआ लगी का ईद पुरु मंजा केरा, नेकिम बआ लगनर का ईद एन्देर मंजा केरा, पुरु मंजा केरा। मुक्कर फसर फुसुर मना हेलरा का ईद बिसाही तली। फिर मुक्कर गुसन फसर फुसुर मना हेलरा का ईद बिसाही तली, डाइनी तली। ईद तंग मेतासिन मोक्खा बिसाही बुधिन खक्खिया। नेकिम बआ लगनर की ईद तंग मेतासिन मोक्खा और बिसाही बुधिन खक्खिया। आ बिसाही नाद दिम इदी मइय्याँ असवरी मंजकी रई। बआ लगनर की नेकिम आ जे बिसाही नाद दिम इदी मइय्याँ असवरी मंजकी रई, इदी मइय्याँ समारकी रई। तंग भतीजासिन हूँ मोक्खा। एन्ने बआ लगनर की तंग भतीजासिन हूँ मोक्खा। औंगेम ईद एन्ने खद्द ही पत्त नू बआ लगी। तो पद्दा ता आलर एन्देर नन्ना नन्ना कछनखरआ लगनर, नेकिम बआ लगनर की पगली मंजा केरा, पुरु मंजा केरा, नेकिम बआ लगनर की मा ईद बिसाही मंजा केरा, तंग मेतासिन भी इदिम मोक्खा, तंग भतीजासिन भी इदिम मोक्खा, एन्ने बआ बआ पद्दा ता आलर कछनखरआ लगनर। ईद सुपट बिसाही तली, एन्ने बआ लगनर। इल्चका ती होरमर अत्रा इत्रा भोंगर केरर। तो अदी के एल्चर के होरमर अत्रा इत्रा भोंगर केरर। गोट्टा पद्दा नू पर्वतिया गही बिसाही मंजका पतनू कछनखरआ हेलरर। फिर गोट्टा पद्दा नू पर्वतिया गही बिसाही मंजका गही पतनू कछनखरआ हेलरर। अदिन एड़पा ती ओथरा चिच्चर। पर्वतिया अख़अम बल्ला हेलरा का एकसन कौ एकसन मला। फिर अदिन एड़पा ती भी ओथरा चिच्चर जे तंग्है नासगो रहचा आद गे हिंडआ लगी अदिन, है मला इदिन। फिर इदिन गा, इदी गा ओथरा गे और दव मंजा केरा, इदिन एड़पा ती भी ओथरा चिच्चर। फिर पर्वतिया घोखा हेलरा के एकसन कालो एकसन मला। एका तरा खेड्ड चोचा अत्रम काला मुड़ियारा। फिर इदी गे एका तरा खेड्ड चोचा अत्रम काला मुड़ियारा। पद्दा हेद्देम ओन्टा खंदहड़ गेच्छा कानुम आद बेहोश मंजा केरा। फिर पद्दा हेद्देम ओन्टा खंदहड़ गेच्छा कानुम इदिन मंजा केरा, बेहोश मंजा केरा। पहें कीड़ा गा कीड़ा दिम तली। एवंदम गूटी काया नू जिया रओ, आ गूटी कीड़ा जगओ दिम। पहें एन्देर मनी कीड़ा गा कीड़ा दिम तली, एवंदा गूटी काया रओ, है मला, एवंदा गूटी शरीर रओ, आ गूटी गा नमा गे कीड़ा लग्गो दिम। एसरा एवरा गूटी काया नू जिया रओ, एवंदा गूटी गा नमा गे कीड़ा लग्गो दिम। नन्ना उल्ला कीड़ा सारका पर्वतिया पद्दा तरा काला हेलरा। फिर दूसरा उल्ला एन्देर मंजा पर्वतिया आद पद्दा तरा काला हेलरा। कीड़ा लग्गा हेलगी तो आद कालो दिम एन्देर नू। अदिन एरर पद्दा ता आलर भोंगा हेलरर। अदिन पखना ती लेबदार लवा हेलरर। अदिन पखला गुट्ठी ती भी लेबदार लेबदार लवा हेलरर पद्दा ता आलर एरा। आद चुन्दस गही एड़पा केरा। चुन्दा खई इल्चनुम इल्चनुम अदिगे मंडी चिच्चा। फिर आद चुन्दस गही एड़पा केरा, तो चुन्दस गही खई रहचा जे इल्चनुम इल्चनुम अदिगे एकासिम मंडी चिच्चा है। मतलब अब होरमर एल्चा हेलरकर रअनर तो एरनुम एरनुम एन्देर मनी दव एन्ने भी बात रई कि होरमर एल्चा हेलरनर डैनी बिसाही बअर की तो, नीन रअदय तो निंगा हूँ एल्चा उरखो दिम। तो अन्नेम पर्वतिया खई रहचा अदिगने कछनखरआ गुट्ठी लगिया कभी जभी है मला। आय तंग्है दुख तकलीफन तेंगा लगिया तो दखआ लगिया। तो एकासिम सोग्गे सारअर की इल्चनुम इल्चनुम अदिगे मंडी चिच्चा। आ बीरिम असन 8 बछर ही खद्दस बरचस। फिर आ बाकिम असन 8 बछर ही खद्दस बरचस, यानी 2 साल ही जैसन खद्दस बरचस। पर्वतिया मंडिन अम्बर आ खद्दसिन धरअर चोन्हा नना हेलरा। फिर पर्वतिया एरा इद एन्देर रहचा वैसे भी खद्द कीड़ा रहचा दिम है मला, ओन्टा हूँ खद्दर मा रहचर। अदी चड्डे इदगा, इदगे एकासे लग्गा लगी ओन्टाम खद्दर और पाकेन खद्दरिन चोन्हा होने मन्ना चिआ लगियर। तब अक्कु ओन्टा 8 बछर ही यानी 2 साल ही ओन्टा खद्दस बरचस आसिन चोन्हा नना हेलरा है मला। ई चोन्हा यानी लाड़ प्यार दुलार नना हेलरा। ई कत्था खद्दस ही तंग्यो गेच्छा अंड़सिया केरा। तो ई कत्था नीकिम तिंगा चिच्चर कि हाँ निंगदसिन हनी चोन्हा नना ला दुरा धरचकी रई आ डैनी की बिसाही की एन्ने बअर की लंदर फंदर बअर की तंग्है गुसन एकासे मार ई कत्थन अंड़सा चिच्चर। आद भुंगनुम बरचा दरा पर्वतियन तुक्कर खद्दन बच्चिया। अकय आलर जुमरर, बआ हेलरर ईद बिसाही तली, इदिन पद्दा ती बाहरी ओथरआ, पर्वतिया बाचा। मला मला एन बिसाही मलदन, एन गा एतवस गही चिचका खद्दन चोन्हा नना लगदन। आलर अलखा हेलरर, आलर होरमर एन्देर मंजर अलखा हेलरर। अदिगे अकय मलदव लग्गिया अरा आद रसे रसे आ खंदहर तरा काला हेलरा। फिर अदिगे अकय मलदव लग्गिया, फिर आद रसे रसे खंदहर तरा काला हेलरा। चुन्दस उर्मिन एरा लगियस। फिर चुन्दस भी उर्मिन एरा लगियस कि ईद एकासे ओरे नू एकासे दव रहचा, पहें अक्कुन आलर इदिन पगली, बिसाही एन्ने बअर की होरमर एन्देर नंजा चिच्चर, अरा एड़पा ती भी ओथरा चिच्चर, पद्दा ती भी ओथरआ बेद्दर कानर, एन्ने इदिन हुरमिन ई चुन्दस एरा लगियस। आस गे खरा सोग्गे लग्गिया, आस गे खरा सोग्गे लग्गिया, यानी आस गे खरा मोह लग्गिया, है मला। आस पर्वतिया तंग गुतनिन बाचस, एन्ने पर्वतियन एड़पा ती ओथरना दव मल्ली। फिर पर्वतिया तंग गुतनिन आस बाचस कि एन्ने पर्वतियन एड़पा ती ओथरना दव मल्ली, एन्ने बअर की बअदस। इत्तु कोड़हा नू नामे नसरई। चुन्दस ई कत्थन मेनर पर्वतिया तंग गुतनी बेमन ती बाहरी ता ढबा नू अड्डा चिच्चा। है मला आद एकासे बेमन ती, अदिगे चिआ मल दुक्कलिया पहें आस बआ हेलदस बस एकासे ढबा नू अड्डा चिच्चा। है मला बाहरी ढबा नू अड्डा चिच्चा। नन्ना माखा चुन्दसिन तंग खई तिंगिया का अउला पर्वतिया एका खद्दसिन चोन्हा नना लगिया। आस माखा बेरी केच्चस केरस। फिर एरा अइसन अइसन कत्था भी मंजकी रई, अकलक भी मंजकी रई का एकदम विश्वास मल लगे। फिर नन्ना उल्लम आद तंग्है खई तेंगा हेलरकी रई हन्ने चुन्दसिन कि एका खद्दसिन जे पर्वतिया धरचकी रहचा मला, आद एन्देर मंजा आ खद्दस जियान मंजस केरस, केच्चस केरस। मुन्द एरदत, आस तिल्लियस ही ख़द्दस रहचस। आ तिल्लियस अरा गोट्टा पद्दा गे पर्वतीय अइय्यम भबना रई। तो एन्दरा आ ख़द्दस हूँ केच्चस केरस, तो आ तिल्लियस गे अरा गोट्टा हन्नी पद्दा ता आलर गे आ हन्नी पर्वतीय मइय्यम भबना रई कि आदिम नस्सा गुट्ठी होते, इसीलिए जियान मंजस एन्ने बअर की। आस ही ख़द्दस एकअम नाड़ी ती केच्चस हउन, एन्ने बअनर कि आस ही ख़द्दस एकअम नाड़ी ती थोड़ी केच्चस, आस इदिम हन्नी नस्सा गुट्ठी दकी पिटिया। भगत मतिर आसिन बआ लगियर का निंग्है ख़द्दसिन बिसाही मोक्खा। तो भगत मतिर भी एन्देर बआलियर कि बआ तिल्लियस एरता केरस ने बअनर कि निंग्है ख़द्दसिन आदिम मोक्खा, है मला, आ बिसाही दिम। चुन्दस गही जिया कुमलारा केरा। फिर चुन्दस गही जिया कुमलारा केरा कि होरमा पद्दा ता आलर एन्ने हूँ अदिन बअनर। आ तिल्लियस खतरी आस ही जिया नू खाड़ा उरखा हेलरा। आ तिल्लियस खतरी भी आस ही जिया नू एन्देर मंजा केरा, खाड़ा उरखा हेलरा। पहें ख़त्तस ननोस पुलिसन एन्देर हूँ बआ पोल्लस। फिर आ ख़त्तस भी एन्देर ननोस चुन्दस, पुलिसरिन एन्देर हूँ बआ पोल्लस। पर्वतिया गही मड़न पुलिस होअर केरा। फिर पर्वतिया गही मड़न एन्देर नंजा, पुलिस होआ के केरा। तो अब निम्है इसन तेंगा भइयोर संगी बगर का नम्है इसन नम्है ई खीरी नू गोट्टा मुंजरा केरा, है मला। आर एन घोखदन कि नीम दव कुना मेंजकर होता, और अगर दव कुना मेंजकर और मल भी मेंजकर ले वीडियो नू और एक बार खोखा नना के एरके और कमेंट नना के तेंगके कि जे ई पर्वतिया रहचा इदिन ने लवचर होते, ने पिटियर होते, है मला, इदिन कमेंट नना के नीम तेंगके। अगर कमेंट नना के दव कुना तेंगकचकर ले एन अख़ोन कलोन का जे एंग्है संगी बगर रअनर, अबड़र दव कुना ई खीरिन बच्चर मेंजर, है मला। तो कमेंट नना चाड़ बुझुरके और एन केरमे केरमे इहे सब बीए एमए गुट्ठी गही पुथी ओन्दरते रहत रअदन, तो ई चैनल लाइक सब्सक्राइब ननके चिके और एन्देर एन्देर पत्त नू भी चाही अदिन वीडियो अदिन भी कमेंट नना के नीम तेंगा सकदर भइयोर संगी बगर। नीम एकासे पुथी गही, एन्देर पुथी गही वीडियो ओन्दराबओ अदी ही वीडियो ओन्दरना गही चिहुट ननोन। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माख़ा वीडियो एरा गे धइन बअदन।